को ताज़ियत दुआ है रब्बुल आलमीन ताला अला खैर खल्क़ी मुहम्मद व आलिहि व अस्हाबिही अजमईन बिरहमतिका या अरहम प्रोग्राम जा पंजल सांगी साहब, जाम जमाली साहब, डॉक्टर सफदर अली अब्बासी साहब, साईं गुलाम समूरा साफ़ी दोस्त ऐं ॿिया सियासी समाजी दोस्त सभिनि जी महिरबानी उनजो शुक्रिया। आगाज़ आहे जेको हिकिड़ी प्रेस्टिजियस जेका क्लब आहे वाशिंग पठान साहब जी सूरत में उन्हनि हिकिड़ी प्रेस्टिजियस असांजी क्लब आहे लाड़काणे सां लाॻापियल जेके दोस्त वेठा आहिनि उन्हनि सभिनी जी बि महिरबानी। अॼु हिते मां सम्झां थो भाई साहब जन खे यादि करणु हिकिड़ो मुंहिंजे लाइ हिकिड़ो तकलीफ़ ते मरहलो बि आहे जो बाबा जी मां पहिरें ॾींहं ते जीअं बाबा उते अस्पताल में रज़ा कई घर ते पहुतासीं कराची त मां पंहिंजे नंढे भाउ काज़म ख़ान खे सफदर खे इहा ई ॻाल्हि कयमि त बाबा हिकिड़ी जेका छांव हुया उहा छांव असांजी ख़तमु थी वई। त भाई साहब जन जी जेका घण रुखी शख़्सियत हुई, भाई साहब हिकिड़ो मां सम्झां थो त न वॾेरो न सरदार हो न सियासतदान हो, वो हिकिड़ो फ़क़ीर ऐं दरवेश हुयो। भाई साहब जी जेका तबियत हुई न सिर्फ़ु असांजे घर में जीअं चाचा मां खे हिकिड़ो त मां माज़रत बि कयां थो अदा मुर्ज़ा खे ज़फ़र भाउ खे इहो ॿुधायो उन ॾींहुं त अञा इलाही दोस्त सॼे वधीक एतिरो घणो हिकु भाउ जी हैसियत में मां उहो थो चई सघां थो त असांजे वालिद साहिब जो इंतकाल जॾहिं थियो 1962 में त मुंहिंजी उमिरि कुल 5 साल हुई ऐं भाई साहब जन छा करे उमिरि में थोरो असांखां वधि वॾा हुया असांजे ॿई भाउर जेके हुया मुंहिंजा अख़्तर साहिबु या अजमलो साहिबु त मां जॾहिं वालिद साहिब खे पंहिंजे पूरी तरह ॾिठो बि कोन हुयो त मुंहिंजे साम्हूं त ॿई शख़्सियतूं या मां डॉक्टर अशरफ भाई साहिबु आहे ऐं या वरी हाजी मनोहर भाई साहब ने मां पंहिंजो शायदि गॾु भाउ बि सम्झां पियो ऐं शायदि वालिद साहिब जी जाइ ते बि हुई आहे। मां अलाए फज़ल सां प्रेस्टिजियस जेके स्कूल आहिनि कॉलेजिस आहिनि मुंहिंजी हुते तरबियत बि थी, मूंखे हुते पढ़ायूं बि। सेंट जोसेफ स्कूल लाड़काणे में हूंदो तमामु बहितरीनु कॉन्वेंट स्कूल हुयो जंहिंमें मां तालीम जो आगाज़ कयो। मां ईसन कॉलेज लाहौर बि वियुमि, मां डॉक्टर केतिरा दफ़ा इहो हूंदो त भाई साहब जन घटि यानी स्टेशन ताईं रोड स्टेशन ताईं करे केतिरा दफ़ा ईअं थियो जो मूंखे उतां रिसीव बि कंदा अचे त बाबा ट्रेनियूं सुठी बि हूंदियूं। हाणे ट्रेनिंग जी शायदि उहा जेका न रही आहे जेकी मां 60 जेका दिहाई हुयूं 70 दिहाई हू असांजे बि जेको आहे ख़ानदाननि जो असांजे पंहिंजनि जो जेको आहे फ़र्ज़ु हो ऐं असांखां हमेशह उहो अहिड़ो इंसानु जंहिं वटि इहा जेको आहे सो कॉन्सेप्ट या इहो ख़्यालु या इहा ॻाल्हि न हूंदी त हीउ जेको माण्हू आहे इन शायदि मूंखे कॾहिं तकलीफ़ ॾिनी आहे। कॾहिं तकरारियूं न रहियूं, नंढनि वॾनि सां हिकु जहिड़ो नज़र आयो, मर्यादार इंसान हुयो। मुंहिंजी तकलीफ़ हाजी मनोहर अब्बासी साहब जे यादि में जेको हीउ तहज़ियती मिड़ाको कोठायो वियो आहे, सच ॻाल्हि इहा आहे त जॾहिं हाई साहब जी वफ़ात थी त असांखे ईअं महसूसु पिए थियो त हीउ जेको मतिलबु हुनजी जेका फोतगी थी आहे या हुनजे कोठ जे अंदरि आहे, पर सॼे शहर में बि हुननि ईअं महसूसु थियो या जिन माण्हुनि सां ॻाल्हि ॿोल थी त उहे सभु माण्हू तमामु वॾे हिकिड़े सदमे में हुया। जेके शफ़ाफ़ सियासी जेके ख़िदमतूं उहे विसारण जहिड़ियूं न आहिनि। हाजी साहब जहिड़ा माण्हू शरीफ़ नफ़्स माण्हू उहे सदन में पैदा थींदा आहिनि। ऐं अॼुकल्ह मां ॾिसां थो थोरा ई वॾेरा जेकॾहिं उभरनि था, को हिकिड़ो दफ़ो MP थियनि था।